जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो। स्वागत हे आज के हमर नवा व्लॉग में। कइसे हो आप मन? आशा करथों सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हवन। तो आज के शुरुआत सुबह के होवत हे खेत से। हमन आज खेत आहन, मैं बहुत दिन बाद आहूँ संगवारी हो खेत, और हमर खेत के धान मन ला दिखात हूँ आप मन ला। तो देख सकथो बाली निकल चुके हेवे, अभी लुए के लइक नी होए हे, अभी टाइम हे थोड़ा। इही मन में कुछ कुछ अभी रोग होवत हेबे, तेकर दवाई छीते बर आहन हमन ह, दवाई के छिड़काव करे बर। और मस्त सुंदर बाली मन निकल गे हेबे अभी। आप मन डहार निकले कि नी निकले, बताहू कमेंट में। अउ धान लुवई चालू हो गे हे का आप मन डहार, वहू ला बताहू कमेंट में। और वीडियो ला लास्ट तक देखो, बहुत ज़्यादा इंटरेस्टिंग वीडियो होने वाला हेबे। बहुत मजा आथे संगवारी हो, एकदम देखबे ना त अलग ही सुकून लगथे हरियाली खेत खार में आबे त। मोरो अभी थोड़ा स्वास्थ्य ठीक नी रहिस हवे, तो आज मैं खेत आहूँ ताकि मन ला एकदम अच्छा लगे इसे करके। तो आप मन भी पूरा एंजॉय करो, देखो वीडियो ला आखिरी तक, बने रहो व्लॉग में। ये देखो पापा आवत हे, ओती मम्मी हा रास्ता साफ करत रहिस हे। अब्बड़ के बन वन जाग गे रहिस, ओ मेड़ में ना रेंगे में दिक्कत होवे, आए जाए में परेशानी होथे तेकर सेती। ये देखो, ये देखो साफ करत हे बन वन मन ला, ताकि हमन ला रेंगे में आसानी होए रास्ता में चले में। अरे दूसरा घर के हरे खेत में अभी बाली नी निकले हे, देख सकथो अभी धान मन हा ऐसी हेवे, बाल नी निकले हे में। ए देखो संगवारी हो, सीता फरे फरे हे तेला। हम रही आहा बुढ़झरी उड़झरी हे। ये देखो, तोड़त हन। ये दादा, मैं फेंका गे रहे हूँ। ये देखो, सीताफल तोरे हुए एक ठा करिया हो गे। अब तोड़ो। चल एमे। देखो, तोड़त पापा हा। हमर हाथ नहीं है सीता हा। तो डर ते हा। अउ बचे भी बहुत सारा होती। बहुत सस्ता हो गे संगवारी हो सीताफल हा। हाँ। हमन तो खा नहीं सकत हन, तोड़थन ते पूरा एक एक घाम पाक जथे, खा नहीं सकन त का करथन। ओकरा बस स्टैंड में फल ठेला वाले हन, ओकरे कर बेच देथन। अउ कल तो गुंडरदेही भी पूछत रहे हूँ का रेट हे करके के, 40 रुपया किलो, 50 रुपया किलो। किलो में आप मन ले ले खाथो कि ऐसी भाग वाला? बताहू का? 10 के 2, 10 के 1, 10 के 3 या 50 रुपये किलो। देखो, त्यो हाथी तोड़े लगे पापा। सीता। बड़ा कन सीता पेड़ हे हमर खेत में संगवारी हो। ये दऊ हे देखो। सीता फरे हे, दू ठन हे। ऊपर हर हे नहीं हे, नहीं पता। हमन ना सीता खाथन ना, तेला इसने मेड़ मन में छीत दे रहेन ते पूरा जाग गे हेवे। देखो, सुंदर दिखत हे। ये दे तीर में फरे हे। तो तिही तो देखात गे हूँ अभी वो। हमें तोड़ देंगे तो पक जाही। वही तो एक ठो हो नहीं होए। नहीं, 2 दिन बाद। हार्वेस्टिंग करत हन हमन ह सीता के। सीताफल, सीताफल। ए मेर के नहीं हे, ए मेर के पेड़ में। वहां दे वो कुंदरू एक ठन दिखिस हे, वही दे ऊपर में एक ठन हे कुंदरू। पापा तोड़ाथे। ये करगा हरे कि नो हे? करगा। ऊंच पेड़ हे। कदे करगा हे? करगा करिया रथे का? सुंघा वाले। ये दे संगवारी हो करगा। सुंघा हे में? मेछा वाला, हाँ। हाँ, अभी बड़े नहीं हो हे। देखा, तीर ले देखाहूँ, बड़े नहीं हो हे अभी। ये देख से संगवारी हो। करगा हरे हे, अभी ये परिपक्व नहीं हो हे। ये देकर कैसे निकले सुंघा मन ह। करगा। ये थोड़ा दिखत हे करगा सने दे। ये अभी नहीं दिखत हे वाला। सब तरफ माहू के प्रकोप हो गए हे, लेकिन हमर खेत में तो नहीं दिखत हे। अउ आगे होए भी मत, क्योंकि हमन दवाई छीते बर आए हैं। अउ ये हमर हरे गोल्डन धान। बाल हरे दे, इतना बड़ बड़ निकले हे। घर के ही धान हरे संगवारी हो। दूसरा या तीसरा साल हो गए बोआ तेला। तीसरा हरे। अब एला नहीं बोना, बदलबो बीज ला। काबर कि उत्पादन धीरे धीरे ना घटत जात हे। अउ रोपा हरे, रोपा में भी देख एक पेड़ करवा निकाल रहे। दू पेड़, यहाँ दे चार पेड़ फेंके हन। नहीं, वो एक पेड़ के चार कंसा, आठ कंसा अइसे हावे। करगा मन बने कंसा देथे, धान मन कमजोर हो जाथे। त अभी मन तीर डरथे सबो पोषक तत्व ल त। ये देखो, का का वेराइटी के धान बोथो आप मन ह बताहू थोड़ा कमेंट में, खेती किसानी करत हो ते मन ह। हमर नारियल पेड़ तको बहुत बड़े हो गए हे संगवारी हो। हल्दी पेड़ दिखा दे। हल्दी पेड़ भी हे, ये देखो। हल्दी फूल हे। कदे का फूले? हाँ, ये देखो हल्दी फूले हे सुंदर से। आती अउ फूले हे अंदर डहार, ये देखो। सीताफल दिखा आती। ये दे चिरई मन खा दे। हाँ, यहाँ देखो पूरा। ये दे बहुत सारा फले हे। चिरई मन खोल खोल देथे संगवारी हो, पूरा खा देथे। फेर चोराए बर मत आहू। पक्का ये दे। पक गे का? पक गए हे, ये दे निकले से यहाँ। वाह, त काबर तोड़ देस गा? वाह। वाह, तब लगा डारबे। खाना है। खाना है, खा। ये दे। दो दिन बाद थोड़ा से हो, एक दिन बाद। नहीं, पाक गए, खाए के लइके। ताजा ताजा पेड़ के फल। पेड़ के पाके सीताफल का। नी होए हे वो। नी होए हे। वो पक गे रे। वाह। पिचकात हे। हाँ। ये दे, ये फटत हे। छोड़े दे। संगवारी हो, ये दे। लेकिन एला नहीं, आज नहीं, कल खाबो। भारी पक गे का? पकत हे, दबत हे। ए देखो, बड़ा कन फरे हे। वाती अउ हे बे सीता पेड़, ये देख, बंटवारा चलत हे। दे, हाँ, मोबाइल ला धर। देखो, खेत के पाकल सीताफल। ये खाहूं त माढ़ी में चल, मैं खा के टेस्ट करके बतात हूँ कितना मीठा है, ठीक? बहुत धूप है, बड़ पसीना पसीना हो गया। हाँ, ना खा चल। वाह, हाँ, ओवर एक्टिंग है। शक्कर भी खाए है। ओवर एक्टिंग। कितना मीठा है, बाप रे। सभी चिड़िया मन खाथे, खा के गिराए हे। अरे हाँ, ये देख, पूरा खा गिरा दे। सही को शीतल खा दे संगवारी हो, वहाँ दे। दिखात नहीं है। ओला दिखा ना, ओला देखी। कहाँ? वो देख। अरे हाँ यार, लटके ओकर हे, बस लटके छोलटी भर। पूरा खा रहे। बहुत मीठा है। हाँ। एकदम स्वादिष्ट। हाँ। मौसमी फल है संगवारी हो, हर समय नहीं मिले सीताफल। हाँ, मिलथे, लेकिन हाइब्रिड वाला, केमिकल वाला। ये हमारे घर के देसी वाला। देसी वाला हरे, बिना दवाई पानी के उपयोग करे वाला। है, ये ताजा में फफूंद नहीं है, देख। कई ठन में फफूंद मैनी मैनी लग जा रथे, अइसन नहीं है। अच्छा है संगवारी हो। ये अब्बड़ अकन फरे हे वाला पेड़ में, देखो, आरू सुखड़ी असन दिखत पेड़ हा, कतना कन फरे हे। काकर काकर फेवरेट है बताहू? का है? सीताफल है। फेवरेट है, कथे एला खाए से हाँ। सर्दी पकड़थे, लेकिन मोर सर्दी नहीं पकड़े मोला, अउ अच्छा लगथे मोला। सर्दी रही तहु मार दे। सर्दी जुकाम मारथे कथे, महू खाहूं एला। ये देखो, महू खाने वाला सीता ला। अब ये छोटे है ना, तो इसने खात हन, ये सबके खाए के तरीका भी अलग है संगवारी हो। बहुत झन ला एकर सही टेक्निक पता नहीं है, कैसे खाए जाथे। पूरा वाला खाहूं नहीं तो देखाहूं, अभी ये आधा खात हूँ। ओए, हमर कोई बाड़ी वाड़ी नो हे, खेत हरे संगवारी हो। अब ये लगाए के तरीका ना, मैं आप मन ला बताहूँ। टेस्ट है। बहुत अच्छा है एकर तरीका है। जैसे खेत में खात हो ना आप मन बैठ के, त खाथन, वो बीज ला फेंक देथन, त हमन बीज ला का करथन पता है? मेड़ में छीट देथन। वही है, ये छोटा छोटा पेड़ एदे बने है ना, एमन सब वही खा हन, तिही बीजा मन हरे। अब आज हमन ला इतना सारा फल देत है ना, ओकरे सेती ना हमेशा हर व्यक्ति ला प्रकृति से जुड़ के रहना चाहिए संगवारी हो, काबर कि प्रकृति हमला जो चीज हम देथन ना, ओला हमला जरूर वापस करथे। डबल करके, डबल, डबल। डबल। हम एक ठन देथे, हमन ओला वापस करबो तो हमला बहुत सारा वापस देथे। देख सकथो कतना कन सीता। ये दे कतना कन फले हे, देखो। अभी दो टुकनी ले गे हन अउ बेच भी डारेन, खा नहीं सकेन, एके घाव पकथे, खा नहीं सकन, असकटा जथन। मैं पहली बार खात लेकिन अभी आस पास में बांट भी देथन, लेकिन अभी एको झन ला नहीं देहूँ। हाँ, देहूँ, देहूँ, देहूँ। देहूँ। हर साल मतलब देथूँ, बांट देथूँ अउ बेच भी देथूँ। त अपन आप ना दिखाना। अच्छा, बांट भी देथों, बे पापा ल तो देख, अउ टोर के खात काते। बहुत पक गया संगवारी हो हमार चिड़िया खा के। सब खाथे। अब एदे डहार के अउ पाक गे संगवारी हो, दूसरा खेत डहार देखो ओती पूरा, तेलो मन टोर टोर के खात रही। बेंदरा मन भी पूरा देखो कतना सारा फरे हे ओ डहार, तेला भी तोड़बो हमन ह कलारी म खींच के। पाक तको गे होही ओती खा, बहुत चकन फरे हे पूरा, हर डाली में देख सकथो, सीता ही सीता। देखो संगवारी हो, पूरा तक अकन बाढ़ आ गे, मगर सीताफल के बाढ़। देखो, सीताफल के बाढ़ आ गे, बाढ़। ऊपर डहार के मन ला टोर ना। यहाँ देख, गिरत हे। ये देखो, अतना कन सीताफल हे, सीताफल पूरा। दे। टोरत हेवे मम्मी पापा दुनों झन मन। डारा नवान पूरा ऊपर के डारा मन में अब्बड़ फरे फरे हे। देखो पापा साथ में चढ़ गे हे। ऊपर में उरक गे। ये वही वाला लम्बा रे, ये दे, धर, ये तीर। सीता मन ला, ये देखो। ओ झोंकत जा, ए मत करना, ओ ते कलारी फलारी छोड़, ओ झोंकना। वाह। होली फैला हे, ए दादा। नहीं पके हे। पाक तो गे हे, अंदर दिखत हे। देख के फेंक। देख के। बहुत सारा हे। वो डारा के टोरही देबे ओ पार के। सीता स्टोर में हमर तो पूरा आके घंटा हो गया, हमर लाए। पता नहीं दवाई सीता ही तो नहीं। त सीता टोरे में बिल रहा गे। वो दे, वो पार के वहाँ दे लगा हाथ में, वहाँ दे। तो संगवारी हो, अतना सारा सीता टोरे हन हमन ह। ए, बइठे मुँह म पसर लगा के बइठ गे बेचे बर। अभी अतनीच कन, अतनी मतलब ये अतनी दूरिया कतना का सारा सीता हरे। एक, दो, तीन, चार, चार पेड़ के हरे। अतना कन सीता। पेड़ के हरे। अउ अभी ओ डहार के अउ बाँचे, पापा अगुवा गे ओती। हरे, अउ दो बार अउ दो टुकनी तोड़ के ले गे हे। ये तीसरा। अब मतलब ये लास्ट, अब एकर बाद झरती बचे हे ना, ते मन एक्का दुक्का बचे हे अब। मतलब ऐसे हरे फल ह कि आइस ते एकदम बरसात हो गे छकत ले। खा नहीं सकस, अउ जल्दी झर जाथे का? जल्दी झर जाथे। ओ पापा हाथे अगुवा गे ओती, अउ साल में एक घाव फरथे संगवारी हो। सीताफल। हमला बहुत पसंद हे का। एक चीज अउ देखे हूँ मैं, हाँ, सीताफल में ना, पेड़ में ओला माँ सीता खरे कथे का, फिर बेंदरा मन पहिली नहीं चढ़त रहिसे पेड़ में, फिर अब ना, हाँ। बेंदरा मन चढ़थे, मतलब कहे जाथे कलयुग ए। कलयुग? कलयुग। हाँ, ये देखो, कलयुग में सीताफल मिलत हे। चढ़थे भाई, ये डारा, वो डारा, पूरा चढ़थे। पहिली नहीं चढ़त। चल, ओ डहा जाबो, चल। चल रे पापा, चल। चल। चल उठ। चल, भाती, अउ जाबो संगवारी हो। थक गे हूँ मैं अब्बड़। का थक गे से? सीता टोरई में अभी दवाई छीते बर आए संगवारी हो, दवाई ओकर माड़े देख सकथो। अउ सीता टोरई में हमन ला आधा 1-1.5 घंटा हो गे, सीता तोड़त हन अतना देर ले। ये देखो, एती जाबो, एती अउ हे पेड़े दऊ हे एक ठो, एला टोर डरे हे का तो सीता के। हाँ, दे एलोवेरा हे, मेर बहुत सारा हे एलोवेरा। पापा ओदे तोड़त हे, देखो सीता। ते लाइन से अउ हे बहुत सारा पेड़। चलो, ओती भी हार्वेस्ट करेंगे, सीता हार्वेस्ट कर रहे हैं हम लोग। ये देखो, धान ले पूरा बाली निकल के, सब्बो गोल्डन हरे काया, सब पूरा गोल्डन वैरायटी हरे धान ह, गोल्डन वैरायटी। पतला चावल आथे, लेकिन ना, ये सोसाइटी मोटा हेम जाथे, पतला रथे का चावल ह, लेकिन ये दे तोड़े हे अतना सारा। लाओ झोला ल दे। चपोड़ा हे बे दादा। देखो। एमे फफूंद लग गे। नहीं लगे हे, बने थे। तोड़त तो पापा। पाक गे। पाक गे त अलग रख। यहाँ दो कहाँ छो गे? नीचे में रख। दबत हे बे। वहू थोड़ा दबत हे। ओ नो, नहीं होय हे वहाँ। हाँ, ऊपर में फरे फरे हे, हाँ, दो छोटे छोटे। कलारी ला हस त नहीं? ला हे दे। लाइन से हे संगवारी हो। ए संगवारी हो, देखो सीता टोरत हो। पूरा छीता पेड़ के बागवानी कर रहे हो का गरिमा? हाँ, पूरा बागवानी करे हन, बहुत फायदा हे एमे। ज्यादा नहीं खा बेंदरा भालू मन ह। झोला घलो भर गे, मुड़गरू लग गे एकदम। चालू छेद बंद कर डरे से हो। ये देखो संगवारी, खेत में उतर के तोड़त हबन, ओ हाथ दे फूट जाही, गिर गे देख। तो ये देखो, हमन वहाँ छोर से यहाँ छोर आ चुके हवन, सीता टोरत टोरत आगे अउ जाना है हमन ला। तो देखथन आज कुल कतना सारा सीता तोड़थन, दवाई छीतही तो गए, वो बाद में होही, अब सीता टोरई पहली करत हन हमन ह। तो ब्लॉग में बने रहो, लास्ट में दिखाऊँ कतना सारा सीता टोरे हन तेला, ठीक है। ए देखो संगवारी हो, हमर खेत के धान, मशीन एकर माड़े हे दवाई वाला हा। अति के रास्ता पूरा बंद हे, देख सकथो। अब ए साइड के भी पूरा रास्ता देख सकथो। ई डहान ले आहूँ मैं हा, वीडियो बनाऊँ करके सोचत रहूँ, लेकिन इतना चपोड़ा है ना हमर खेत में, जो लाल वाले चपोड़ा रहथे ना, जेकर चटनी बनथे, बहुत ज़्यादा है। काबर कि हमर खेत के मिट्टी थोड़ा तेलहा है, और करही कौहा के पेड़ मन में ना बहुत ज़्यादा चपोड़ा रहथे, तो बहुत ज़्यादा है। अभी ए पार में कैसे जाऊँ करके सोचत हूँ, पार गे माँ मन हा, सीता पेड़ अउ हे बचे हे, तेकर तोड़ना है। मतलब आज पूरा जतना भी सीता कर्रा है, सब ला तोड़त हबन। लास्ट में दिखाऊँ कतना सारा होही तेला, तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। चपोड़ा बहुत ज़्यादा है, ती में खड़े भी। ए देखो संगवारी हो, कसही ह फर गे हेबे, धान लुवाई के टाइम में ना एह पकही। देख सकथो मस्त अभी हरा हरा फरे हे। कसही पेड़ हरे ह, छोटे से कांटा कांटा रथे का पेड़, देखो तो फल गे हेबे। धान लुवाई के दिन में ना मस्त पकही, एकदम मीठा मीठा रथे। कौन कौन खाओ कसही, कमेंट में बताहू संगवारी हो। अउ ये लास्ट छोर पहुँच गे हमन सीता लास्ट तोड़े बर, ओकर बाद फिर देखाहूँ कतना सारा होहे तेला। ठीक है, बने रहो अपन ब्लॉग में और वीडियो लाइक कर दू संगवारी हो, अपन संगी साथी मन का जरूर शेयर करहू और बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, एदे जात हन लेके। अब चलो दिखात हूँ मन कतना कन सकला हे तेला। रास्ता ल देख सकथव कैसे हे तेला, इतना झुंझकुर झुंझकुर रास्ता, जल्दी जल्दी चले ल पड़थे। चपोड़ा है बहुत ज्यादा चपोड़ा। अब बीच बीच में जैसे नाली वाली तको है। संगवारी हो, बहुत ज्यादा चपोड़ा है भाई। हाय, फाइनली यहाँ तक पहुँचा, फिर आगे जाना है। ये देखो रास्ता, हाय, एकर आगे मैं नहीं बना सको वीडियो, लास्ट में बने रहो आप मन ह। तो संगवारी हो, अतना सारा निकले हेबे सीता हा हमर घर के, मतलब खेत के हा, देख सकथो। और मम्मी भाजी तोड़त हे, करमत्ता भाजी हाबे मेड़ में थोड़ा बहुत तेला, काबर की दवाई आज तो नहीं छीत पाहन। 12 बज गे हमन ला सीता तोड़त ही, तो आज सीता तोड़े काम ला करे हवन संगवारी हो। देख सकथो अतना सारा सीता हे, सब ला बेचबो हमन ह, खा तो नहीं सकन। और अभी सब ठोस हेबे, पके नहीं, पके वाला उदतना बस हे, अलगा हन, अलगा के रख डरे हन। अभी पूरा ठोस हे तो पूरा बेचही हे। हालत खराब होगे संगवारी हा सीता तोड़त में। तो कैसे लागिस, उम्मीद करत हूँ आज के ब्लॉग आप मन ला बहुत अच्छा लगिस होही। इसने ब्लॉग देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर लू। मिलबो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।